ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕਾ ਖਾਲਸਾ, ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕੀ ਫਤਿਹ। ਇੱਕ ਓਅੰਕਾਰ ਸਤਨਾਮ ਕਰਤਾ ਪੁਰਖ ਨਿਰਭਉ ਨਿਰਵੈਰ ਅਕਾਲ ਮੂਰਤ ਅਜੂਨੀ ਸਹਿ ਭੰਗ ਗੁਰ ਪ੍ਰਸਾਦ ਜਪ ਆਦਿ ਸੱਚ ਜੁਗਾਦਿ ਸੱਚ ਹੈ ਭੀ ਸੱਚ ਨਾਨਕ ਹੁਸੀ ਭੀ ਸੱਚ ਸੋਚੈ ਸੋਚ ਨ ਹੋਵਈ ਜੇ ਸੋਚੀ ਲਖ ਵਾਰ ਚੁੱਪੈ ਚੁੱਪ ਨ ਹੋਵਈ ਜੇ ਲਾਇ ਰੰਗਲ ਅਵਤਾਰ ਭੁੱਖਿਆ ਭੁੱਖ ਨ ਉਤਰੀ ਜੇ ਬੰਨਾ ਪੁਰੀਆਂ ਪਾਰ ਸਹਿ ਸਿਆਣਪਾ ਲਖ ਹੋਏ ਤਾਂ ਇੱਕ ਨ ਚੱਲੈ ਨਾਲ ਕਿਵਸ ਚਿਆਰਾ ਹੋਈ ਹੈ ਕੋ ਕੂੜੈ ਟੁੱਟੈ ਪਾਲ ਹੁਕਮ ਰਜਾਈ ਚੱਲਣਾ ਨਾਨਕ ਲਿਖਿਆ ਨਾਲ ਹੁਕਮੇ ਹੋਵਨ ਆਕਾਰ ਹੁਕਮ ਨ ਕਹਿਆ ਜਾਈ ਹੁਕਮੇ ਹੋਵਨ ਜੀ ਹੁਕਮ ਲੈ ਵਡਿਆਈ ਹੁਕਮੇ ਉੱਤਮ ਨੀਚਾ ਹੁਕਮ ਲਿਖ ਦੁੱਖ ਸੁਖ ਪਾਹੀ ਅਹੇ ਇੱਕ ਨਾ ਹੁਕਮੇ ਬਖਸੀ ਸਕ ਹੁਕਮੇ ਸਦਾ ਪਵਾਈ ਅਹੇ ਹੁਕਮੈ ਅੰਦਰ ਸਭ ਕੋ ਬਾਹਰ ਹੁਕਮ ਨ ਕੋਏ ਨਾਨਕ ਹੁਕਮੈ ਜੇ ਬੁਝੈ ਤਾਂ ਹੋਮੈ ਕਹੈ ਨ ਕੋਏ ਗਾਵੈ ਕੋ ਤਾਣ ਹੋਵੈ ਕਿਸਾ ਤਾਣ ਗਾਵੈ ਕੋ ਦਾਤ ਜਾਣੈ ਨਿਸਾਣ ਗਾਵੈ ਕੋ ਗੁਣਵਣਿਆਈਆ ਚਾਰ ਗਾਵੈ ਕੋ ਵਿੰਧਿਆ ਵਿਖ ਵਿਚਾਰ ਗਾਵੈ ਕੋ ਸਾਜ ਕਰੇ ਤਨਖੇ ਗਾਵੈ ਕੋ ਜੀ ਲੈ ਫਿਰਦੇ ਗਾਵੈ ਕੋ ਜਪ ਦਿਸ ਦੂਰ ਗਾਵੈ ਕੋ ਵੇਖੈ ਗਾ ਦਰਖ ਦੂਰ ਕਥਨਾ ਕਥੀ ਨਿਆਵੈ ਤੋਟ ਕਥ ਕਥ ਕਥੀ ਕੋਟੀ ਕੋਟ ਕੋਟਾ ਦੇਂਦਾ ਦੇ ਲੈਂਦੇ ਥਕ ਪਾਹੇ ਜੁਗਾ ਜੁਗੰਦਰ ਖਾਹੀ ਖਾਹੀ ਹੁਕਮੀ ਹੁਕਮ ਚਲਾਏ ਰਾਹੋ ਨਾਨਕ ਵਿਕਸੈ ਵੇ ਪਰਵਾਹ ਸਾਚਾ ਸਾਹਿਬ ਸੱਚ ਨਾਏ ਭਾਖਿਆ ਭਾਉ ਅਪਾਰ ਆਖੈ ਮੰਗੈ ਦੇਹ ਦੇ ਦਾਤ ਕਰੇ ਦਾਤਾਰ ਫਿਰ ਕੇ ਅੱਗੇ ਰੱਖੀਆ ਜਿੱਤ ਦਿਸਾ ਦਰਬਾਰ ਮਹੁਕ ਬੋਲਣ ਬੋਲੀਆ ਜਿਸਣ ਧਰੇ ਪਿਆਰ ਅੰਮ੍ਰਿਤ ਵੇਲਾ ਸੱਚ ਨਾ ਵਡਿਆਈ ਵਿਚਾਰ ਕਰਮੀ ਆਵੈ ਕੱਪੜਾ ਨੰਦਰੀ ਮੁਖ ਦੁਆਰ ਨਾਨਕ ਇਹ ਵੈ ਜਾਣੀਐ ਸਭਿਆ ਪੇ ਸੱਚਿਆਰ ਥਾਪਿਆ ਨਾ ਜਾਏ ਕੀਤਾ ਨਾ ਹੋਏ ਆਪੇ ਆਪ ਨਿਰੰਜਨ ਸੋਏ ਜਿਨ ਸਿਵਿਆ ਤਨ ਪਾਇਆ ਮਾਨ ਨਾਨਕ ਗਾਵੀਐ ਗੁਣੀ ਨਿਧਾਨ ਗਾਵੀਐ ਸੁਣੀਐ ਮੰਦ ਰੱਖੀਏ ਭਾਉ ਦੁੱਖ ਪਰਖਰ ਸੁਖ ਘਰ ਲਹਿ ਜਾਏ ਗੁਰਮੁਖ ਨਾਦੰ ਗੁਰਮੁਖ ਵੇਦੰ ਗੁਰਮੁਖ ਰਿਹਾ ਸਮਾਈ ਗੁਰ ਈਸਰ ਗੁਰ ਗੋਰਖ ਮਰਮਾ ਗੁਰ ਪਾਰਵਤੀ ਮਾਈ ਜੇ ਗਉ ਜਾਣਾ ਆਖਾ ਨਾਹੀ ਕਹਿਣਾ ਕਥਨ ਨ ਜਾਈ ਗੁਰਾ ਇੱਕ ਦੇ ਬੁਝਾਈ ਸਭਨਾ ਜੀ ਆਖਾ ਇੱਕ ਦਾਤਾ ਸੋ ਮੈਂ ਵਿਸਰ ਨ ਜਾਈ ਤੀਰਥ ਨਾਵਾ ਜੇ ਦਿਤ ਭਾਵਾ ਵਣ ਪਾਣੇ ਕੇ ਨਾਹੀ ਕਰੀ ਜੇ ਤੀਸਰ ਡੁਪਾਹੀ ਵੇਖਾ ਵਣ ਕਰਮਾ ਕੇ ਮਿਲਾ ਲਈ ਮਤ ਵਿੱਚ ਰਤਨ ਜਵਾਹਰ ਬਾਣਕ ਜੇ ਕ ਗੁਰ ਕੀ ਸਿੱਖ ਸੁਣੀ ਗੁਰਾ ਇੱਕ ਦੇ ਬੁਝਾਈ ਸਭਨਾ ਜੀਆ ਕਾ ਇੱਕ ਦਾਤਾ ਸੋ ਮੈਂ ਵਿਸਰ ਨ ਜਾਈ ਜੇ ਜੁਗ ਚਾਰੇ ਯਾਰ ਜਾ ਗੁਰਦ ਸੁਣੀ ਗੋਏ ਨਵਾਂ ਖੰਡਾ ਵਿੱਚ ਜਾਣੀਆ ਨਾਲ ਚੱਲੈ ਸਭ ਕੋਏ ਚੰਗਾ ਨਾਉ ਰਖਾਏ ਕਾ ਜਸ ਕੀਰਤ ਜਗ ਲੇ ਜੇ ਤਿਸ ਨਦਰ ਨ ਆਵਈ ਤਾਂ ਬਾਤ ਨ ਪੁੱਛੈ ਕੇ ਕੀਟਾ ਅੰਦਰ ਕੀਟ ਕਰ ਦੋਸੀ ਦੋਸਤਰੇ ਨਾਨਕ ਨਿਰਗੁਣ ਗੁਣ ਕਰੇ ਗੁਣਵੰਤਿਆ ਗੁਣ ਦੇਵ ਦੇਹਾ ਕੋਈ ਨ ਸੁਜਾਈ ਜੇ ਤਿਸ ਗੁਣ ਕੋਈ ਕਰੇ ਸੁਣਿਆ ਸਿੱਧ ਪੀਰ ਸਰਨਾਥ ਸੁਣਿਆ ਧਰਤਵਲ ਆਕਾਸ ਸੁਣਿਆ ਦੀਪ ਲੋਪਾ ਤਾਲ ਸੁਣਿਆ ਪੋਇ ਨ ਸਕੈ ਕਾਲ ਨਾਨਕ ਭਗਤਾ ਸਦਾ ਵਿਗਾਸ ਸੁਣਿਆ ਦੁੱਖ ਪਾਪ ਕਾ ਨਾਸ ਸੁਣਿਆ ਈਸਰ ਬਰਮਾ ਇੰਦ ਸੁਣਿਆ ਮੁਖ ਸਲਾਹਣ ਮੰਦ ਸੁਣਿਆ ਯੁਗ ਯੁਗ ਤਨ ਭੇਂਦ ਸੁਣਿਆ ਸੱਸ ਸਿਮਰਤ ਵੇਂਦ ਨਾਨਕ ਭਗਤਾ ਸਦਾ ਵਿਗਾਸ ਸੁਣਿਆ ਦੁੱਖ ਪਾਪ ਕਾ ਨਾਸ ਸੁਣਿਆ ਸੱਸ ਸੰਤੋਖ ਗਿਆਨ ਸੁਣਿਆ ਅੜਸੜ ਕਾ ਸਨਾਨ ਸੁਣਿਆ ਪੜ ਪੜ ਭਾਵੈ ਮਹਾਨ ਸੁਣਿਆ ਲਾਗੈ ਸਹਿਤਿਆਨ ਨਾਨਕ ਭਗਤਾ ਸਦਾ ਵਿਗਾਸ ਸੁਣਿਆ ਦੁੱਖ ਪਾਪ ਕਾ ਨਾਸ ਸੁਣਿਆ ਸਰਾ ਗੁਣਾ ਕੇ ਗਾਵ ਸੁਣਿਆ ਸਿੱਖ ਪੀਰ ਪਾਤ ਸਾਵ ਸੁਣਿਆ ਅੰਧ ਪਾਵੈ ਰਾਹੋ ਸੁਣਿਆ ਹਾਥੋ ਵੈ ਅਸਗਾਹੋ ਨਾਨਕ ਭਗਤਾ ਸਦਾ ਵਿਗਾਸ ਸੁਣਿਆ ਦੁੱਖ ਪਾਪ ਕਾ ਨਾਸ ਮੰਨੇ ਕੀ ਗਦ ਕਹੀ ਨ ਜਾਏ ਜੇ ਕੋ ਕਹਿ ਪਿੱਛੇ ਪਛਤਾਏ ਕਾਗਦ ਕਲਮ ਨ ਲਿਖਣ ਹਾਰ ਮਨ ਨੇ ਕਾਂਭੈ ਕਰਨ ਵਿਚਾਰ
ऐसा नाम निरंजन होए, जिगो मन जान है मन कोए, मन ना तुरत हुआ है मन बोंधा, मन ना सगल पवन की सोंधा, मन ना मोह चोटा ना खाए, मन ना जम का साथ न जाए, ऐसा नाम निरंजन होए, जिगो मन जान है मन कोए, मन ना मार्ग ठाक न पाए, मन ना परस्यों पर गड़ जाए, मन ना मग न चल पंथ, मन ने धर्म से तीसन बंद, ऐसा नाम निरंजन होए, जिगो मन जान है मन कोए, मन न पावा मुख द्वार, मन न परवार साधार, मन न तर तर गुरसिख, मन न नानक पवे न पिख, ऐसा नाम निरंजन गोए, जिगो मन जान है मन कोए, पंच परवान पंच प्रधान, पंचे पाव दर गहमान, पंचे सोह हे दर राजान, पंचा का गुर एक ध्यान, जिको कह कर विचार, करते कह करण नाही सोमार, तौल धर्म दया का पूत, संतु कथा रखिया जिन सूहता, जिको बुझा हुए सचियार, तबला ऊपर गीता पार, धरती घोर परा घोर घोरा, तिस्ते पार तला कमण जोर, जी जात रंगा के नाव, समना लिखिया बुढ़ी कलाम, ए लेखा लिख जाने कोय, लेखा लिखिया किता होय, किता तान सवाले रूप के दीदात जाने कौन कूद, किता पसा होए को कवाओ, तिस्ते होए लख दरियाओ, कुदरत कौन कहा विचार, वारिया न जावा एक वार, जो तुद पावै साई भली कार, तू सदा सलामत निरंकार, असंख जप असंख पाओ, असंख पूजा असंख तपताओ, असंख ग्रंथ मुख वेद पाठ, संख जोग मंदिर है उदास, असंख भगत गुण ज्ञान विचार, संख तथी संख दातार, असंख सूर मो भक सार, संख मोल लाए तार, कुंदरत कौन कहा विचार, वारिया न जावा एक वार, जो दुद पावै साही भली कार, तू सदा सलामत निरंकार, असंख मूर्ख अंधकोर, असंख चोर हराम खोर, असंख अमर कर जागे जोर, असंख लुढ़ त्या कमागे, असंख पापी पाप कर जागे, असंख कूड़े यार कूड़े फेरागे, असंख मलेच मल पाख खागे, असंख नंदक सर कर पार, नानक निज कह विचार, वारिया न जावा एक वार, जो तुद पावै साई भली कार, तू सदा सलामत निरंकार, असंख नाव संख धाव, गम गम संख लो, असंख कह सर पार होए, अखरी नम अखरी साला, अखरी ज्ञान गीत गुण गाह, अखरे लिखण बोलण बाण, अखरा सिर संजोग वखाण, जिन्हें लिखे ते सिर नागे, जि फरमाहे तिप दे पागे, जिदा किता तेता नाओ, वणना वै नाही को थाओ, कुदरत कौन कहा विचार, वारिया न जावा एक वार, जो तुद पावै साही भली कार, तू सदा सलामत निरंकार, परगा खत पैर तंदे, पानी धोतै उतरस के, मूत बलिती कपड़ होए, दे साबून लइए ओ तोए, परिये मत पापा के संग, ओ तो पैना वै का रंग, पुन्य पापी आखण नाहे, कर कर करना लिख लै जागो, आपे मिंजी आपे ही खाओ, नानक हुक्मी आवा जागो, तीरथ दप दया दत दान, जे को पावै तिलका मान, सुनया मनया मन कीता पाओ, अंतरगत तीर्थ मल नहाओ, सब गुण तेरे मैं नाही कोई, भिन गुण कीते भगत न होए, स्वस्थ आत्माणी मरमाओ, सत स्वर्ण सदा मन चाओ, कवण सवेला वखत कवण, कवण थित कवण वार, कवण सरुति माहो, कवण जद होवा आकार, वेल पाइया पंडित दीजे गो वै लेख पुराण, वखत न पायो का दिया जे लिखन लेख कुराण, तितवा न जोगी जाना रुत मंगो न कोई, जा कर दास रड़ी कव साजे आपे जाने सोई, किव करे आखा किव सलाई क्यों वर नहीं किव जाना, नानक आखण सबको आखा एक दो एक सियाणा,
ਵੱਡਾ ਸਾਹਿਬ ਵੱਡੀ ਨਾਈ ਕੀਤਾ ਜਾਕਾ ਹੋਵੈ ਨਾਨਕ ਜੇ ਕੋ ਆਪੋ ਜਾਣੇ ਅੱਗੇ ਗਿਆ ਨ ਸੋਹਾਇ ਪਾਤਾਲਾ ਪਾਤਾਲ ਲਾਖੋ ਆਗਾ ਸਾ ਆਗਾ ਸੋ ਓੜਗ ਓੜਗ ਪਾਲ ਥਗੇ ਵੇਦ ਕਹਿਨਕ ਬਾਤ ਸਹਿ ਸਰ ਡਰ ਕਹਿਨਕ ਦੇਬਾ ਅਸਲੋ ਇੱਕ ਧਾਤ ਲਿਖਾ ਗੋਦਾ ਲਿਖੀਐ ਲਿਖੇ ਗੋਈ ਵਣਾਸ ਨਾਨਕ ਵੱਡਾ ਆਖੀਐ ਆਪੇ ਜਾਣੇ ਆਪ ਸਾਲਾਂਗੀ ਸਾਲਾਂਗੇ ਇੱਥੇ ਸੁਰਤ ਨ ਪਾਹੀਆ ਦੰਦੀਆ ਅਤੇ ਵਾਹ ਪਵੇ ਸੰਬੰਧ ਨਾ ਜਾਣੀਆ ਹੈ ਸਮੁੰਧ ਸਾ ਸੁਲਤਾਨ ਗਿਰਘਾ ਸਿੱਤੀ ਮਾਹਲ ਤਨ ਕੀੜੀ ਤੁਲਨਾ ਗੋਵਨੀ ਜਿਤ ਸਮਨੋ ਨਵੀ ਸਰਹ ਅੰਤ ਨ ਸਿਪਤੀ ਕਹਿਣ ਨ ਅੰਤ ਅੰਤ ਨ ਕਰਣਾ ਦੇਣ ਨ ਅੰਤ ਅੰਤ ਨ ਵੇਖਣ ਸੁਣਨ ਨ ਅੰਤ ਅੰਤ ਨ ਜਾਪੇ ਕਿਆ ਮਨ ਮੰਤ ਅੰਤ ਨ ਜਾਪੈ ਕੀਤਾ ਆਕਾਰ ਅੰਤ ਨ ਜਾਪੈ ਪਾਰਾ ਬਾਹਰ ਅੰਤ ਕਾਰਨ ਕੇਤੇ ਮਿਲ ਲਾਗੇ ਤਾਂ ਕਿ ਅੰਤ ਨ ਪਾਏ ਜਾਗੇ ਇਹੋ ਅੰਤ ਨ ਜਾਣੈ ਕੋਏ ਬਹੁਤਾ ਕਹੀਐ ਬਹੁਤਾ ਹੋਏ ਵੱਡਾ ਸਾਹਿਬ ਉੱਚਾ ਥਾਉ ਉੱਚੇ ਉਪਰ ਉੱਚਾ ਨਾਉ ਇਹ ਬੜ ਉੱਚਾ ਹੋਵੈ ਕੋਏ ਤੇ ਸੂਚੇ ਕੋ ਜਾਣੈ ਸੋਏ ਜੇ ਬੜੇ ਆਪ ਜਾਣੇ ਆਪ ਆਪ ਨਾਨਕ ਨਦਰੀ ਕਰਮੀ ਦਾਤ ਬਹੁਤਾ ਕਰਮ ਲਿਖਿਆ ਨਾ ਜਾਏ ਵੱਡਾ ਦਾਤਾ ਤਿਲ ਨਾ ਤਮਾਏ ਕਿਤੇ ਮੰਗ ਹੈ ਜੋਂਦਾ ਪਾਰ ਕਿਤੇ ਅਗਣਤ ਨਹੀਂ ਵਿਚਾਰ ਕਿਤੇ ਖਪ ਤੁੱਟ ਹੈ ਵੇਕਾਰ ਕਿਤੇ ਲਾਲਾ ਮੁਕਰ ਪਾਹੇ ਕਿਤੇ ਮੂਰਖ ਖਾਹੀ ਕਾਹੇ ਕਿਤਿਆਂ ਦੁੱਖ ਭੋਗ ਸਦਮਾਰ ਇਹ ਪੇ ਦਾਤ ਤੇਰੀ ਦਾਤਾਰ ਬੰਦ ਖਲਾਸੀ ਭਾਂਡੈ ਗੋਏ ਹੋਰ ਆਖ ਨਾ ਸਕੈ ਕੋਏ ਜੇ ਗੋ ਖਾਇ ਕੇ ਆਖਣ ਪਾਏ ਉਹ ਜਾਣੈ ਜਿੱਤੇ ਆਮੋ ਖਾਏ ਆਪੇ ਜਾਣੈ ਆਪੇ ਦੇ ਆਖੇ ਸੇ ਪੇ ਕਹੀਂਗੇ ਜਿਸਨੋ ਬਖਸੇ ਸਿਫਤ ਸਾਲਾ ਨਾਨਕ ਪਾਤ ਸਾਹੀ ਪਾਤ ਸਾਹੋ ਅਮੁੱਲ ਗੁਣ ਅਮੁੱਲ ਵਾਪਾਰ ਅਮੁੱਲ ਵਾਪਾਰੀ ਅਮੁੱਲ ਭੰਡਾਰ ਅਮੁੱਲ ਆਵੈ ਮੁੱਲ ਜਾਗੇ ਅਮੁੱਲ ਪਾਏ ਮੁੱਲ ਸੰਭਾਗੇ ਅਮੁੱਲ ਤਰ ਮੁੱਲ ਦੀ ਮਾਣ ਅਮੁੱਲ ਤੁਲ ਮੁੱਲ ਪਰਵਾਣ ਅਮੁੱਲ ਬਖਸੀ ਸ ਮੁੱਲ ਨਿਸ਼ਾਨ ਅਮੁੱਲ ਕਰ ਮੁੱਲ ਫੁਰਮਾਣ ਅਮੁੱਲ ਅਮੁੱਲ ਆਖਿਆ ਨਾ ਜਾਏ ਆਖਿਆ ਕਰੇ ਲਵਲਾਏ ਆਖੇ ਵੇਦ ਪਾਠ ਪੁਰਾਣ ਆਖੇ ਪੜੇ ਕਰੇ ਵਖਿਆਣ ਆਖੇ ਬਰਮ ਆਖੇ ਇੰਦ ਆਖੇ ਗੋਪੀ ਤੈ ਗੋਬਿੰਦ ਆਖੇ ਈਸਰ ਆਖੇ ਸਿੱਧ ਆਖੇ ਕੀਤੇ ਕੀਤੇ ਬੁੱਧ ਆਖੇ ਦਾਨਵ ਆਖੇ ਦੇਵ ਆਖੇ ਸੁਰਨਰ ਮੰਜਨ ਸੇਵ ਕਿਤੇ ਆਖੇ ਆਖਣ ਪਾਏ ਕਿਤੇ ਕਹਿ ਕੇ ਉੜ ਉੜ ਜਾਗੇ ਇੱਤੇ ਕਿਤੇ ਗੁਰ ਕਰੈ ਤਾਂ ਆਖ ਨ ਸਕੇ ਕਿਹੀ ਗੇ ਜੀਵੜ ਪਾਵਾ ਤੇ ਬੜਗੋਏ ਨਾਨਕ ਜਾਣੈ ਸੱਚਾ ਸੋਏ ਜੇ ਕੋ ਆਖੇ ਬੋਲ ਵਗਾੜ ਤਾਂ ਲਿਖੀਏ ਸਿਰ ਗਾਵਾ ਰਾਗਾ ਵਾਰ ਸੁੰਦਰ ਕੇ ਗਾ ਸੋ ਕਰਕੇ ਗਾ ਜਿਤਮੈ ਸਰਬ ਸੰਭਾਲੇ ਵਾਜੇ ਨਾਦ ਅਨੇਕ ਸੰਖਾ ਕਿਤੇ ਵਾਵਣ ਹਾਰੇ ਕਿਤੇ ਰਾਗ ਭਰੀ ਸੋ ਕਹੀਆ ਨਾ ਕਿਤੇ ਗਾਵਣ ਹਾਰੇ ਗਾਵੈ ਦੋਨੋ ਪੌਣ ਪਾਣੀ ਮੈਂ ਸੁੰਦਰ ਗਾਵੈ ਰਾਜਾ ਧਰਮ ਦੁਆਰੇ ਗਾਵੈ ਚਤ ਗੁਪਤ ਲਗ ਜਾਣਾ ਲਖ ਲਗ ਧਰਮ ਵਿਚਾਰੇ ਗਾਵੈ ਈਸਰ ਬਰਮਾ ਦੇਵੀ ਸੋਗ ਸਦਾ ਸਵਾਰੇ ਗਾਵੈ ਇੰਦ ਦਸਣ ਬੈਠੇ ਦੇਵ ਦਯਾਂਦਰ ਨਾਲੇ ਗਾਵਾ ਸਿੱਧ ਸੰਬੰਧੀ ਅੰਦਰ ਗਾਵਨ ਸਾਧ ਵਿਚਾਰੇ ਗਾਵਨ ਜਤੀ ਸਦੀ ਸੰਤੋਖੀ ਗਾਵੈ ਵੀਰ ਕਰਾਰੇ ਗਾਵਨ ਪੰਡਤ ਪੜਨ ਰਖੀ ਸਾਰਾ ਜੁਗ ਜੁਗ ਵੇਦਾਂ ਨਾਲੇ ਗਾਵੈ ਮੋਹਣਿਆ ਮਨ ਮੋਹਨਾ ਸੁਰਗਾ ਮੱਚ ਪਿਆਲੇ ਗਾਵਨ ਰਤਨ ਪਾਏ ਤੇਰੇ ਅੜਦੜ ਤੀਰਥ ਨਾਲੇ ਗਾਵੈ ਜੋਨ ਮਹਾਮਲ ਸੂਰਾ ਗਾਵੈ ਖਾਣੀ ਚਾਰੇ ਗਾਵੈ ਖੰਡ ਮੰਡਲ ਮਨ ਮੰਡਾ ਕਰ ਕਰ ਰੱਖੇ ਤਾਰੇ ਸਹੀ ਤਦਨੋ ਗਾਵਾ ਜੋਦ ਪਾਵਾ ਰੱਤੇ ਤੇਰੇ ਭਗਤ ਰਥਾਲੇ ਹੋਰ ਕਿਤੇ ਗਾਵਨ ਸੇ ਮੈਂ ਚਤਨ ਹਮਨ ਨਾਨਕਿਆ ਵਿਚਾਰੇ ਸੋਈ ਸੋਈ ਸਦਾ ਸ ਸਾਹਿਬ ਸਾਚਾ ਸਾਚੀ ਨਾਈ ਹੈ ਪੀ ਉਸੇ ਜਾਹਿ ਨ ਜਾਸੀ ਰਚਨਾ ਜਿੰਦ ਰਚਾਈ ਰੰਗੀ ਰੰਗੀ ਪਾਤੀ ਕਰ ਕਰ ਜਿਨਸੀ ਮਾਇਆ ਜਿਨੋ ਪਾਈ ਕਰ ਕਰ ਵੇਖਿਆ ਕਿਦਾ ਆਪਣਾ ਜਿਬ ਦਸਦੀ ਵਡਿਆਈ ਜੋ ਤਦ ਪਾਵੈ ਸੋਈ ਕਰਸੀ ਹੁਕਮ ਨ ਕਰਨਾ ਜਾਈ ਸੋ ਪਾਤ ਸਾਹੋ
साहा पात साहिब नानक रहण रजाई मुंदा संतोख सरम पचोली ध्यान के करह विभूत किंदा काल कुवारी काया जुगदंडा प्रतीत आही पंथी सगल जमाती मंजी तै जग जीता आदेश से आदेश आद अनिल अनाद अनाहत जुग जुग एको वेश उगद ज्ञान दया भंडारण कट कट बाजे नाद आप नाना ती सब जाके रिसद अवरा साहद संजोव जो देकार चलावा लिखे या वाग आदेश से आदेश आदा नील अनाद अनाहत जुग जुग एको वेश एका माई जुगत में आए तिंजे ले प्रवाण एक संसार एक भंडार एक लाहिंदी बहण जिमद वैद भ चलावा जुगो व प्रमाण ओ वेख ओ नानंद नयाम बहुता इह वडाण आदेश तथे आदेश आदा नीला नाद अनाहत जुग जुग एको वेश आसन लो लो भंडार जुग जपासु एका वार कर कर विख सृजनगार नानक सच्चे की साची तार आदेश तथे आदेश आद अनिल अनाद अनाहत जुग जुग एको वेश एक दो जी पा लखो हे लखो वे लख भी सब लख लख गेड़ा आखिया एक नाम जगदी सब इतरा पद पवड़िया चढ़ गया गोही अकी सब सुन गला आकाश कीटा आई री सब नानक नदरी पाईया कूड़ी कूड़ा ठी सब आखण जोर चुप न जोहरा जोर न मंगण देण न जोहरा जो न जीवन मरण जोहरा जो न राज माल मल सोर जो न सुरते ज्ञान विचार जो न जुगते छोटे संसार जिस जोर कर वेख सोहे नानक उत्तम रीचन कोय राते रुते दीवार पवन पणि अग्नि पाताल तस्वच धरती था पर की धर्मसाल तस्वे जी जुगत के रंग तिन के नामा नेक अनंत कर्मी कर्मी होय विचार सच्चा याव सच्चा दरबार तिथ सोहन पंच परवान नंदनि करम पव निशान कच बगाई उथ पाए नानक गया जप जाय धर्म खण का एहो धर्म ज्ञान खण का अखो करम किते पवन पणी व संतर के दे कान मगेश किते ब्रह्म काढ़त कड़िया रूप रंग के बेहस कित्या करम भूमि मेहर किते किते धूप देश किते इंचन सोहर किते किते मंडल देश किते सतबर नाहत किते किते देवी वेश किते देवदन मन किते किते रतन समुंद कित्या खाणी कित्या बाणी किते पात नरंद कित्या सुरते सेव किते नानक अंत नयंत ज्ञान खण मैं ज्ञान प्रचंड तिथ नाद मनोद कौड़ नंद शर्म खण की बाणी रूपा तिथ काड़त कड़िए बहुत रूपा ताकि या गला कथिया ना जाहे जी को कै पिछा पछताए तिथ कड़िया सुरत मातबन बुद्ध तिथ कड़िया सुरा सदा की सुध कर्म खंड की बाणी जोर तिथ होर न कोई होर तिथ जोद महाबल सूर तिन मै राम रहा भरपूर तिथ सीतो सीता महिमा मागे ताक रूप न कथने जागे ना ओय मर न ठागे जागे जिनका राम से मन मागे तिथे भगत बसे के लोह कर न सच्चा मन सोए सच खंड वस अंदरंकार कर कर वेख नदर नहाल तिथ खंड मंडल वर पांड जे को कद दयंत नयंत तिथ लोह लो आकार जिव जिव हुकुम तब दबकार वेख विकस कर विचार नानक कथना करड़ा सहार जत बहारा तीर सुनियार अहरण मत वेद त्यार पहु खला गंदपताओ पांडा पाओ अमृत तत टाल कड़िया शब्द सची टकसाल जिनका नदर करम तिनकार नानक नदरी नदर निहाल सलोक पवन गुरु पाणी पिता माता तरत महत दिवस रात दोय दाई दाया
खेला सगल जगत चंगे आईया बुरे आईया वाचा धर्म दूर करमी आपो आपनी के नेड़ के दूर जिन नाम ते आया गए मसकत काल नानक ते मुख उजले किती छुट्टी नाल जिन नाम ते आया गए मसकत काल नानक ते मुख उजले किती छुट्टी नाल। वाहिगुरु जी का खालसा वाहिगुरु जी की फतेह।